हमारे इस कार्यक्रम को संचालन करने में भूमिका का निर्वहन करने वाले गोड्डा जिला गोड्डा प्रखंड इकाई की टीम का धन्यवाद। हमारे बीच जितने भी पार्टी के हमारे साथी हैं, सदस्य हैं, पदाधिकारी हैं, सभी को धन्यवाद, जोहार, आदाब। तो आज दीदी साहब बैठे में दिक्कत ना है ना? दिक्कत होगी? ए शेख जी, गाड़ी को पीछे ले लीजिए ना। आप पीछे लेके सर दबाइए, स्टेज तरफ दबाइए। तो आप पीछे लेके स्टेज तरफ दबाइए, दीदी लोग को थोड़ा दिक्कत हो रहा है। पीछे आप लोग तो हट जाए। देखिए भैया लोग, आप लोग कहीं भी रह जाएंगे, आप लोग छत में जाके दीवार में चढ़ के कहीं से भी सुन लेंगे। पीछे आइए और स्टेज के तरफ दबाइए। ठाकर नहीं आया क्या? नहीं आया क्या? जयराम माता जिंदाबाद, ठाकर जयराम माता जिंदाबाद। सीधा कर लीजिए, सीधा कर लीजिए। अब बाकी भैया लोग आप लोग आगे से हट जाइए, दीदी लोग सब आप लोग कहीं से भी देख लेंगे। आप लोग पीछे आ जाए ना भैया लोग, कौन पीछे आ जाए, उधार से भी कैमरा ले लगे, एक साइड आ जाए। कौनी महिला के साइड से अलग हो जाओ, आप लोग महिला लोग के साइड से अलग हो जाइए, थोड़ा गैप बना लीजिए। आप लोग पीछे जगह पीछे आइए, कोशिश कीजिए पीछे आइए। ए नो, अरे नो, पीछे आ जाओ ना, पीछे आ जाओ। आप तन हिंदा हिंद जगह है, इधर आओ, सभी इधर आओ। तो आज गोड्डा के पावन धरती में सबसे पहले जितना भी आंदोलनकारी, जितना भी स्वतंत्रता सेनानी हथिन, सभी के एक संगे नमन वंदन कराइए और अपन बात के रखे के चेष्टा कराइए। सबसे पहले आज आखिर गोड्डा के पावन धरती में किस उद्देश्य के साथ हम आयल हियो, की बात कहले हम आयल हियो, आखिर हम नहीं आयल हियो तो एकर कारण की हो, एकर मकसद की हो, एकर मतलब की हो। तो सबसे पहला बात, आज यदि अलग झारखंड राज्य की बात करिए या भारत देश के अंग्रेजों से आजाद करे के बात करिए, जब भी इस मिट्टी में संकट पड़ले हलाए, जब भी इस मिट्टी में कोई आंच भवा हलाए, हमनी के बाप दादा हमेशा संघर्ष करके, हमेशा आंदोलन करके अपन मिट्टी के, अपन राज्य के, अपन देश के बचवे के काम करा हलाए। यह क्रम में यह संथाल परगना के दुमका गोड्डा के धरती, जहां संथाल विद्रोह 1855 में सिद्धू कानो चांद भैरव फूलो झानो चांदू मातो ऐसा असंख्य महापुरुष जो अपन बलिदान दे के सबसे पहले भारत देश के अलग अलग कर ले, अंग्रेजों के अधीन से भारत देश के आजाद कर ले। और यह झारखंड की मिट्टी में एक लंबा संघर्ष के बाद हमनी के बाप दादा अलग झारखंड राज्य के निर्माण कर ले। लेकिन आज सवाल है कि आखिर झारखंड राज्य के निर्माण कहाँ भेलै? आज 24 साल के बाद झारखंड के जनमानस इस बात पे सवाल कर रहा है। आज 24 साल के बाद झारखंडी लोग ये बतवा बोल रहा है हर जगह में कि आखिर झारखंड राज्य ककर खातिर बने, किसके लिए बना ये राज्य, क्यों बना? आज भी ये सवाल है। आज अगर बात करल जाए तो सबसे पहले यह बंगाल में पश्चिम बंगाल हो। तोरे गोड्डा जिला के ठीक पाकुड़ पार करनी है पश्चिम बंगाल हो। गोड्डा जिला से 10-12 किलोमीटर दूर में बिहार हो। यानी अगर तो बिहार चल जी तो बिहार के कायदा कानून है, अगर बंगाल चल जी तो बंगाल के कायदा कानून हवा है। लेकिन झारखंड देख दीदी साहब 24 साल से अग्नि इतना लूटा लो झारखंड राज्य के ना कि 1000 रुपया तो बहुत बड़ा राशि हो। यदि 200, 250 अगर 300 रुपया भी सरकार दे दे हो ना तो हमनी के माए हमनी के दीदी सब लाइन में लग के पैसा लगाए ताकि सवाल पापी पेट के लगे। इसलिए आप तो हमनी के झांसा में ना आना हो। और सबसे पहला बात जान ले। अच्छा एक बात बताओ, मैया के सम्मान में है कि सबसे पहला बात तो हमें आज तक न जाने है कि मैया के असली सम्मान कहाँ है। अच्छा अगर कोई मैया के सम्मान में है ना, बिल्कुल ना। मैया यानी एक महिला, मैया यानी एक बेटी छोवा, मैया यानी एक नारी, मैया यानी एक स्त्री। तो स्त्री के असली सम्मान कहाँ है मालूम हो? तो हनी के बताए रहे। जब एक स्त्री, जब एक नारी कुंवारी रहा है, वो बेचारी पूजा पासा कर है ककर खातिर? अपन भाई का। जब वो शादी भय जाए, ककर पत्नी भय जाए, वो पूजा पाठ कर है ककर खातिर? अपन पति खातिर। जब वो छोवा के माय भय जाए, पूजा पाठ ककर खातिर कर है? अपन बेटवा खातिर। बताओ तो तर भैया में, तर पति में, तर बेटवा में एको दिन एको घंटा तोर खातिर उपास रखल। यानी एक मैया जब कुंवारी रहा है अपन भैया खातिर पूजा कर है 7 दिन सहाय करम परम में, सहाय कि नहीं? 7 दिन, 9 दिन, 11 दिन। यह मैया जब ककरो पत्नी बन जाए तो अपन पति के लंबा उम्र खातिर उपास कर है, सहाय पूजा पाठ कर है। यह मैया जब बच्चा के माय बन जाए तो अपन बचवा के खातिर जितिया परब कर है, कराए कि नहीं करा? यानी मैया के सम्मान 1000 रुपया में न कहो सरकार, मैया के सम्मान गोगो दीदी योजना में ना हो, मैया के सम्मान और भैया के सम्मान में हो, मैया के सम्मान और बेटवा के सम्मान में हो, मैया के सम्मान और पति के सम्मान में हो। की गलत बोलो? मैया के सम्मान और भैया के सम्मान में हो, मैया के सम्मान और बेटवा के और बेटिया के सम्मान में हो, मैया के सम्मान और पति के सम्मान में हो। तो इसलिए सरकार के साफ साफ बोल दी, ये जो कोई नौटंकी कर रहा, ये जो 1000 रुपया महीना में दिए के ड्रामा कर रहा, तो अपन पत्नी के बेस बेस लोगा किन के 3000 टका है। अगर मैया के सम्मान देना हो तो मैया के भैया के मैया के बेटवा के नौकरी दिया कामकार, वह मैया के असली सम्मान देना। गलत वाला यो मैया के असली सम्मान और भैया के रोजगार में, मैया के असली सम्मान और बप्पा के काम में, मैया के असली सम्मान और पति के नौकरी में, मैया के असली सम्मान और बेटवा के बेहतर पढ़ाई लिखाई में, औटे मैया के असली सम्मान में वह। लेकिन सरकार बहुत होशियार, नेता, मंत्री, विधायक, सांसद एकनी बड़ी होशियार। एकनी के मालूम है कि झारखंडी आदमी के सोच ज्यादा बड़ा ना है। एकनी के 4 साल, 4.5 साल एकनी के जे करना हो कर, बस चुनाव से ठीक पहले एकनी के भुला ली। इसलिए पहले की भवा है कि चुनाव के समय मरद बेटा सबके दारू मुर्गा होटल में खाना खिवाल, गाड़ी में पेट्रोल भरल। लेकिन जब से 2 साल से हम भाषण दिए लगलिए कि आप मर्द लोग का तो वोट खरीद लेंगे, दीदी लोग दारू नहीं पीती है, दीदी लोग मुर्गा नहीं खाती है। जब से हम 2 साल से बोले लगले ना कि ठीक है आप भैया लोग का वोट मुर्गा में दारू में पेट्रोल मुर्गा दारू नहीं करती है, तखन सरकार कहला कि ना ये लड़का तो ठीक बोलता है, दीदी लोग का वोट कैसे ले। तखन याद आले 1 महीना पहले मैया सम्मान योजना। यदि मैया सम्मान योजना इनको देना ही था तो तो 2020 में देतले, दिए हलै तो 2020 में देतले, ताकि 4 साल में 12 चौक 48 गो महीना की अगर दिए के हलै तो 2020 में देतलै। भोटवा के टाइम मैया के याद आयल है। यह वास्तव में इतना है ना कि ओखनी के मालूम है कि अखनी के खियाई सकल है, पियाई सकल है, फटफटिया में तेल भर देबै, लेकिन अखनी के तो नहीं भूलवे पारबै। तखन तोहनी के भूलवे खातिर ए मैया सम्मान लै के तोहनी एकदम सरकार के साफ साफ बोल दबा कि देख सरकार, या हमनी बोका ना लागियो, हमनी के देवी महीना में 1000 टका लिपस्टिक पाउडर गाजर भेटाए ना, नर्सरी में पढ़े वाला नूनी और नूना के ट्यूशन फी भरे, यानी हमनी लेबो 1000 और सरकार कितना लेतो? सरकार यानी मुख्यमंत्री के बहु लगो विधायक, मुख्यमंत्री के भौजी लगो विधायक, मुख्यमंत्री के भाइयों लागो विधायक, मुख्यमंत्री के पप्पो लागो सांसद, अखनी के महीना 3 लाख है, यानी 5 या 15 लाख, यानी हमें मुख्यमंत्री कितना लेतो? 15 लाख और हमने के मैया के हमारे बहनिया के 1000 टका। आप ना चलते तो गलत बोलो कि जब फरमा भरा हला 10 घंटा लाइन में हला कि नहीं, वो भूखे प्यासे हला कि नहीं, तो सर्वर खराब हो गलो, मशीन खराब हो गलो, लाइन चल गलो, इंटरनेट काम नहीं कर रहा हला कि नहीं, कौन सा सम्मान भाई? यही मैया लोग जो बैठी है, इसका बप्पा लोग लाठी लेके यहाँ जो मैया लोग बैठी है, यहाँ जो दीदी लोग बैठी है, इसी का बप्पा, इसी का दादा लोग, इन्हीं का नाना लोग झारखंड राज लड़ के मर के लिया है। 1000 रुपए का भीख मांगने के लिए झारखंड राज नहीं लिए हैं। मेरा झारखंड मूलवासी फ्री फोकट हमने नहीं खात रही है, देख ले बुरा नहीं मानिया, फ्री फ्री के चक्कर में हमने बर्बाद हो रहा। अभी हम छोटा सा बात बोल रही हो, यहाँ कितना जान है जकर राशन कार्ड हाथ खड़ा कर, देखा लाज शर्म के बात नहीं, हमरो है हम खड़ा कर दे, हमारे दादी के नाम से है। हाँ हमार आदि तो की बोला दादी के, दादी बोला हाँ दादी आदि बोलमाई जय बोला हाँ, अब हाथ में चुप करा। अच्छा एक बात बोला, ये राशन कार्ड में जो नाम है तो की मिलो बदले में? 5 किलो चार, सही बात, 5 किलो चार मिलो हो, मिलो ना। चल अब सुन, जितना हमार मौसी के माए के उम्र में, जितना हमार जेठी फुफैयन के उम्र में हा, यानी जकर जकर चुलियन पाई करो तनी तनी उस सब के बोला हो, तो हनी आज से 10 साल 15 साल पहले याद करा तो हमनी गांव में, हमनी दुआर में, हमनी आंगना में कोई मांगे वाला आवल, कोई साधु रहे, कोई पीर फकीर रहे, कोई महात्मा रहे, कोई बोला भगवान के नाम पे दे दे, अल्लाह के नाम में दे दे, 4 दिन से नहीं खाए हैं, अल्लाह आपका भला करे, भगवान आपका भला करे, मैया आपका भला करे। हमनी दुआर मांगे ले आवल है कि नहीं पहले क्या बताओ, याद हो? मांगे ले आवल है, कोई भी गरीब आदमी, लाचार बेबस आदमी मांगे ले दुआर आवल है, आवल है ना। तखन हमने की कर लिए, हमार मैया में, हमार मौसिया में, हमार काकी, हमार जेठी, हमार दादी, हमार नानी अखनी के सुखवा में पहुंचाई के, सुख पूजाना, सुख पूजाना दादी साहब, सुखवा में पहुंचाई के, सुखवा में पहुंचाई के हमरा बुझा है महीना दिन में 10 किलो धान चार साग सब्जी लोग के दाम दे दे। हाँ कि ना इतने बोला, यानी महीना दिन में हमने 10 किलो धान चार दान दे देला। आज देख ले फ्री फ्री के चक्कर में 5 किलो चार खातिर लाइन लग गला, भीख मांगे लगा। सोच के देख कहाँ आई गला, बहुत बड़ा बात बोला यो। बहुत बड़ा बात बोला यो। यह 10 साल पहले यह मैयन में, यह ददियन में देहला कि नहीं, सुपुआ में पहुंचाए के धान चार देहला लोग के कि ले हमार दुआर अले हैं, निराश ना है, ले पेट भर के खाइया, ले एक पहला चार। पहला बुझा ना अब पहलवा में नाच के ले एक पहला चा ले एक पहला धान आ यदि नहीं तो चार बारी से चार गो बैगन आन के दे दला, चार गो बिलाती आन के दला, नहीं परला तो कोठा पर चढ़ के चार गो प्याज चाहे आलू आन के दे दला। कोठा बुझा ना हाँ अबरी दलान घर भई गेले नहीं यदि कोनो तो कोठा चढ़ के आलू प्याज आन के दे दला, दला कि नहीं? यानी हमने दिए वाला लग लग लिए आज 5 किलो खातिर कोटा के लाइन लग गई, यानी भीख मांगे लगले, सोच के देख कहाँ आई गए। इसलिए तो अपन इतिहास के याद कर। यह फ्री के चक्कर में आज से 20 साल बाद किए तो मालूम हो आज तो 5 किलो खातिर 4 लाइन लगल है ना, शायद आधा किलो 4 और 100 टका मैया सम्मान में तखन 100 टका मिल गया। 20 साल बाद 100 रुपया और कोटा आधा किलो 4 हमने के लाइन लगे लगे। गलत नहीं बोला। अभी तो नहीं हमरा एक बात बता, ककर घर कई गो बेटा है, अपनी बेटा के की बोला? बेटे बोला है ना, जे मोटका मोटका पुआर के हाँ ये मोंगरा मार मार के बड़का बड़का बेटा है, ककर ककर घरे हो नहीं हो ना? 20 साल बाद की है तो सोच ले, आज 5 किलो 4 खातिर भीख मांगा है ना, 20 साल बाद आधा किलो 4 सही खातिर हमें पहला बात सरकार पे तो बात करबे करबे, हमनी विधायक जेबै सरकार बनेबे की नियम बनेबे उठा में तो बात करबे करबे, लेकिन एक बात तोरा बोल दे हो, हमनी भीख मांगे वाला लोग नहीं लगलिए, हमनी निरन महीना के रोदे, जेठ महीना के रोदे, भादर महीना के रोदे, माटी से लड़ के माटी खट के धान उगाए के अरज के अपन संगे संगे गाय गोरु चेरा चिंगनी के पेट भरे वाला लोग लागिए, अपन इतिहास भूल रहा सही खातिर, अपन इतिहास भूल रहा सही खातिर आज भटक रहा। आज भी गांव देहात में बूढ़ा बूढ़ी सब एगो गाड़ी देत रहे कि हाँ रे मुजरा काढ़ा करे गल है कि पता नहीं तो नहीं बुझा कि नहीं कि हाँ रे काढ़ा करे गल है, हाँ रे पहाड़ घासे लगे है जखन धार घुरल है। एकर मतलब की लगा है कि हमनी के बाप दादा जे हले ना सही में पहाड़ घास के पहाड़ काट के ओकरा खेत बनवल हले, और आज हमनी देख ले 5 किलो 4 खातिर लाइन लग गए। इसलिए एक बात कहबो, चूंकि हम कोटा जैसी लियो तो हमरा यहाँ बहुत कोई कहला कि तुम्हें धड़ा धड़ अपन झारखंड के लोग धनबाद बोकारो में तो जमीन बेचिए रहा है, रांची में तो जमीन बेचिए रहा है, अब सुने तुम्हें गोड्डा हूँ जमीन बेच रहा है। देखा एक बात हमार सुन ले, मानना हो नहीं मानना हो तोहर समझ, जमीनवा तोहर लगो तोहर खतियान में तोहर नाम हो, लेकिन एगो हम 2 साल से जो समझ रहे हम बताए दियो, कुछ भी करिया सोना चांदी बेच दिया ना हतो तो एगो किडनिया बहराई के बेच दिया, लेकिन अगर जमीन बेचवाना तो कहीं के नहीं रहा। किडनिया अगर किडनिया बेचवा गो तो एक एगो लोग के नुकसान भेटे, जमीनवा बेचवा और खानदान के नुकसान भेटे, पूरा खानदान सड़क में आ जेतो, पूरा खानदान रोड में आ जेतो। और सबसे ताजुब लगल जमीन बेच के यदि तोहर बेटा बेटी डीसी बनतलो, एसपी बनतलो, बीडीओ सीओ बनतलो तो हमें कुछ नहीं बोलता लियो। सुना यो खाली गाड़ी घोड़ा लिया चलती, दारू और मुर्गा खाए चलती जमीन बेच रहा, बहुत शर्म के बात है, बहुत शर्म और दुर्भाग्य के बात है। एक बार सीधा जान ले, संपत्ति यहाँ तो जितना लोग बैठक, चाहे वो नेता लगाए, चाहे वो मीडिया लगाए, चाहे वो वकील लगाए, चाहे पुलिस लगाए, ओकर मकसद की है कि 2-4 संपत्ति बनवे के। संपत्ति दुए प्रकार के व्यवहार एगो, एगो चल संपत्ति, एगो अचल संपत्ति। चल संपत्ति मतलब सोना चांदी, चल संपत्ति माने घोड़िया, चल संपत्ति यानी मोबाइलवा, चल संपत्ति यानी टीविया, चल माने ई गड़िया गोड्डा में हो चल के धनबाद जा सकल। सोना आज तोर का खेचाई हो, तोर बात तोर बेटिया चाहे पुतैया हिया चल ले, या तो चोरे चोराई के लगी तो या लगो चल संपत्ति, ई मोबाइलवा लगो चल संपत्ति। अचल संपत्ति एक एक व्यवहार और ओकरा बोलल जाए बाप के खेत खरिहान जमीन के टुकड़ा। इसलिए ओकर से समझौता नहीं करिए, बाप के जमींदारी से समझौता नहीं करिए। वास्तव में, क्योंकि कोई भी अगर कोई काम कर है तो हमेशा गर्व कर है। जैसे कोई अगर डॉक्टर लगाए, वो गर्व कर है कि हमें डॉक्टरी के काम करे। कोई यदि इंजीनियर लगाए, वो गर्व कर है कि हम इंजीनियर लगिए। कोई यदि वकील लगाए, वो गर्व कर है कि हम वकील लगिए। लेकिन चाष करे वाला लोग के कभी गर्व नहीं कर ले कि हम किसान लगे। गर्व कर, अपन काम में गर्व कर, और तौर काम दुनिया में सबसे महान हो। भारत देश में सूरज भैया, कोई मंदिर जाए के पुण्य कमो है, कोई मस्जिद जाए के पुण्य कमो है, कोई चर्च जाए के पुण्य कमो है, कोई गिरजाघर जाए के पुण्य कमो है, कोई गुरुद्वारा जाए के पुण्य कमो है। लेकिन पर खेते जे हार जोते है ना, वहां भी पुण्य के काम भेलो। कैसे सही तोरा बुझाई दे? धान रोपले है, धान रोपले है ना? नहीं रोपल है की धान रोपल है? अच्छा, जब धनवा पाकते यानी पीला भेते हरदियाल, तो सबसे पहले वो ककर पेटे जेते? हमनी खेबे की? पाकेते चोटे हमनी खेबे की ना? जैसी धनवा पीला भेते पाकते, सबसे पहले देखिए मुसुआ पेटे जेते। खेते जितना मूसा हो, देखिए माटी तर निकलतो और सबसे पहले खेतो। अच्छा, एक बात बताओ, ककरो खाना खिले से बड़ा पुण्य दुनिया में और कुछ है की? ककरो पेट भरे से ज्यादा पुण्य कुछ है की? तो मुसवा में केवल तोर धानवा खैलो ना है, ओकर मुंह रहतले तो बोलतलो कि देख चाचा, तोर चलती हमार खानदान के पेट भरले, तो हमें पूरा खानदान, हमार गिदर बुतरू सब तोर आशीर्वाद दो कि बछड़ी तोर धान धोरा इसलिए भरे। बताओ, इतना पुण्य कहाँ मिलता है? ओकर बाद की भेलै? जब बलियन खड़ा हले तो मुसवे खैले, ओकर बाद तोहनी हंसवा काटे लागला, बलियन गिर गेलै, तो गिरलै तो के खैलै? चेरा चिंगिनी। गिरल बाद के खैलै? चेरा चिंगिनी। ओकर बाद मुड़वे आन के लगाए के खरिहान में रखला, खरिहाने बोला ना, तो खरिहान में जब रखला तो के खैलै? देखिए पिपरी घार बना लेते, कांटा कांटा पिपरी घार बना लेते। ओकर बाद मारा घुरेला, तो जब मारा घुरेला तो पुआर अलग भई गेलै, धान अलग भई गेलै। पुआर के खैलै? बड़ा गोड़ू खैलै, खैलै कि नहीं? ओकर बाद ओकरा कुत्ता, अब तो मशीन ढेंकी कुटा हला, यानी एक बीघे भूसा एक बीघे चार, तो की भूसा हमनी कैलिए ना, फिर गैया के देली। ओकर बाद मैये मुसनी ओकरा सुपला में पोछरलै, जे चार निकलले ओकरा पोछरलै, तो पोछरते पोछरते एक तरफ खुदी चार, एक तरफ बेसका चार। खुदी चार के खैलै? मुर्गिए चेंगने खैलै। ओकर बाद ओकरा चढ़ैलै ओ धान चूल्हा में चढ़ैलै, डबकैलै, ढारलै, तो ढारल बाद मार एक दिगे भात एक दिगे, मड़वा के खैलै? छगरिए पटुए खसिए खैलै। सूरज भैया, ओकर बाद हमनी भतवा खाइले शुरू कर लिए, ओकरो में जब नाय खाए पर लिए अंझर गेलै, तखन हमनी अंगनवा से बाहर अलिए और कहलिए लो लो बाणा कुकरा के न्योता देलिए। सुन कितना सुंदर सिस्टम कि जुठवा भतवा तोर जाए के मुसवे नहीं खैलो, आ जखन मुसवे खैलो बोलिए उटा कुकरे नहीं खैलो, यानी सब के एगो सिस्टम बांट देली कि देख खेते रह तो मूसा जितना खाए को तोर हिस्सा लगो, जब बाल गिर तो चेरे चिंगिनी उटा तोर हिस्सा लगो, खरिहान में आन के रखो पिपरी तोर हिस्सा लगो, पवार करबो कड़ा गोरू महेश उटा तोर हिस्सा लगो, जब चार से खोदी चार अलग होतो मुर्गी चेंगना उटा तोर हिस्सा लगो, जब मार धरबो मारवा मुर्गी चेंगना पिए पड़ता है ना, तो मार धरबो एक छगरी पटरू उटा तोर हिस्सा लगो, अरे कुकरा राधिया ना लास्ट में पाए उटा तोर लगो। बताओ दुनिया में इतना पुण्य कहीं होगी? पूरा तो सिस्टम से देख किस प्रकार लोग के पेट भरे, सिस्टम से देख। खड़ा हलो तो के खैलो, बाल भई गेलो तो के खैलो, खरिहान में डिंगैले तो के खैलो, मारा घुरेले तो के खैलो, धनवा कुटले तो के खैलो, पोछरले तो के खैलो, और धान चढ़ेले तो के खैलो, और जूठा सकरिया बाँच गेलो तो के खैलो। तभी तो अपन काम में गर्व नहीं कर ले। सही खातिर आज किसान के ये हाल हो। जिस दिन किसान अपन काम में गर्व करता है कि हाँ तो वकील लगे अच्छा बात हो, तो डॉक्टर लगे अच्छा बात हो, तो मास्टर लगे अच्छा बात हो, लेकिन हमें मानुष के संगे संगे चेरा चिनगिनी कुकुर बिलार सबके पेट भरे वाला किसान लगे। तो इतना हमार बाप कहे मकसद हलो कि जमी बारी ना बेचे, किडनिया निकाल के बेच दिया, किडनिया निकाल के बेचवा तो एक एगो लोग नुकसान भेल, जमीनवा बेच देबा खानदान के नुकसान भेल। इटा कहनी के सोचना हो। तो आज अब थोड़ा सा विषय में बात करेंगे कि आज हमनी अगर सरकार में हो, देख ले सबसे पहला बात, भारत एक लोकतांत्रिक देश है और जमीन के बचाना भी अब सरकार के जिम्मा हो, तो और जमीन भी बचाना सरकार के जिम्मा हो, तो और नौकरी भी बचाना सरकार के जिम्मा हो। तो सरकार में अगर बढ़िया आदमी ना भेजबे तो ना तो खेत बचतो ना तो नौकरी बचतो। आज खेत भी खत्म हो रहा, आज नौकरी भी खत्म हो रहा। कहे ना सरकार में गलत आदमी आके बैठा, सरकार में जब आके बैठा हेमंत सोरेन साहब तो ओकरा गरीब आदिवासी के चिंता नहीं भेल है, ओकरा चिंता भेल है कि हमर पत्नी विधायक कैसे बनते, हमर भौजी विधायक कैसे बनते, हमर भैया विधायक कैसे बनते। इसलिए अब बढ़िया बेस नेता के चुनिया जे तोर सुख दुख में साथ देतो, जे तोरा नीति नियम के राजधानी में जाए के मजबूती से उठेतो। इसलिए अब तोहनी के भी राजनीति के खेती के संगे संगे राजनीति के बोझे दियो बोझे तो खेती भी और राजनीति भी, क्योंकि राजनीति खेती खत्म कर देते। अगर बढ़िया से राजनीति करे वाला लोग ना एलो तो राजनीति खेती खत्म कर देतो। इसलिए राजनीति और खेती दियो बुझिया। इसलिए और आज हमने साफ कहो, अगर हमने जीत के आवे हो तो सबसे पहला काम खतियान के आधार पर स्थानीय नीति बनतो। सबसे पहले खतियान के आधार पर स्थानीय नीति बनतो और उस स्थानीय नीति के आधार पर नियोजन नीति बनतो। सरकारी नौकरी रहे या गोड्डा के प्लांट में प्राइवेट नौकरी रहे, प्राइवेट में 75%, सरकारी में 85-90% झारखंडी के हिस्सा रहता, ऐसा नियोजन नीति बनतो। आज ही गोड्डा में बताओ जमीन ककर लेल गेलै, जमीन लिखलै गोड्डा वासी के लिए ना, जमीन लिए गोड्डा वासी के, वहां बने लगले बिजली, गोड्डा रहले अंधारे और बिजली गेलै बांग्लादेश। बिजली कहाँ गेलै? बांग्लादेश। यह गोड्डा के धरती में बिजली बना है और बिजली जाए बांग्लादेश। और एगो ताज्जुब के बाद, चूंकि मीडिया लोग आए हैं आपके माध्यम से, थोड़ा हिंदी में बोल रहे हैं कि ताज्जुब क्या है कि जो कोयला आता है वो ऑस्ट्रेलिया से आता है। यहाँ जो कोयला आ रहा है ना वो ऑस्ट्रेलिया से आ रहा है। आपके मोबाइल में गूगल मैप है, आप गोड्डा टू ऑस्ट्रेलिया और ढाका टू ऑस्ट्रेलिया, ढाका यानी बांग्लादेश की राजधानी, ढाका टू ऑस्ट्रेलिया सर्च कीजिए और गोड्डा टू ऑस्ट्रेलिया सर्च कीजिए, सामने कौन मिलेगा? ढाका। ऑस्ट्रेलिया इधर, बांग्लादेश पार करके जाएंगे तो ऑस्ट्रेलिया जाएगा। यानी ढाका से जब ऑस्ट्रेलिया सामने पड़ेगा तो बोका है झारखंड की, फिर पकड़ में खाली जमीन देंगे। कोयला ऑस्ट्रेलिया का, बिजली जाएगा बांग्लादेश को, तो जमीन हमसे कहा लिया गया? मालूम है लोग बोका है, लोग मारपीट के ले सकते। सिंपल सा बात है, एकदम ज्यादा कोई दिमाग दौड़ने की जरूरत ना हो, सिंपल बात। यदि आपको बिजली बांग्लादेश को ही देना तो दीजिए ना, कौन मना किया? आपको बिजली बांग्लादेश को ही देना है दीजिए, हम मना नहीं कर रहे हैं। लेकिन भैया हम जमीन कहाँ देंगे? हम जमीन कहाँ देंगे? हम जमीन कहाँ देंगे? आप दीजिए बिजली बांग्लादेश को। आप कोयला ऑस्ट्रेलिया से ला रहे हैं तो बांग्लादेश का जमीन लीजिए ना, आप बांग्लादेश का जमीन लीजिए, वहां बिजली बनाइए और बिजली बांग्लादेश के। हम फ्री पॉकेट में गोड्डा के लोग जमीन कहाँ देंगे? इसलिए 75% स्थानीय लोगों के रोजगार, हर एक सरकारी के बाद जो प्राइवेट संस्था रहता है वहां दिए के काम रहता है। और आज एक बात स्पष्ट कह चाहिए कि आज हर एक तरह से झारखंड लुटाई रहा हो। अभी यहाँ तक कितना पढ़ल लिखल भाई साहब हा कि नहीं? अच्छा, अभी इस भीड़ में कितना भाई ऐसा है जो स्टूडेंट पीरियड में है? हाथ खड़ा करा। जो स्टूडेंट लगा, हाथ खड़ा करा। कितना नूनी सब है जो स्टूडेंट लगा, हाथ खड़ा करा। तो बताओ, इतना इतना स्टूडेंट अभी यहाँ, यानी स्टूडेंट के सपना की लगे? वो स्टूडेंट के सपना लगे पढ़ लिख के नौकरी करना लगे ना? ए दादी, ये बच्चा सबके सपना लगाए पढ़ना, बीए पास करना, इंटर पास करना, एमए पास करना और पढ़ लिख के वो नौकरी लेना, दो पैसा कमाना लगे कि ना? लेकिन आज ही सरकार की कर हो मिल मिस के एखनी हमने की नौकरी के बिहार वाले के, यूपी वाले के, बंगाल वाले के, तो जाके उड़ीसा वाले के, गुजरात वाले के 25 लाख 30 लाख लेके बेचो हो, 25 लाख 30 लाख दे के, और हमनी के 1000 रुपया मैया समान। एकदम बेमान शैतान लगते। 25 से 30 लाख में हमने नौकरियां बेचो। अब बताओ, गोड्डा में कितना मैया और कितना बप्पा ऐसा है, कितना बाप और माँ ऐसा है जे अपन बेटवा के, अपन बेटिया के 25 लाख में नौकरियां किन के दिए पारबा ना? 25 लाख में नौकरियां किन के ना दिए पारबा। इसलिए यदि वो सरकार नहीं समझो तो सरकार हवा से नहीं बना है, सरकार पानी से नहीं बना है, सरकार मिट्टी से नहीं बना है, सरकार लोहा से नहीं बना है, सरकार गैस से नहीं बना है, सरकार हमने वोट से बना है। सरकार हवा से नहीं बना है, सरकार पानी से नहीं बना है, सरकार लोहा से नहीं बना है, सरकार पत्थर से नहीं बना है, सरकार जनता के वोट से बना है। तो जे जनता के बच्चा के, जे जनता के बाल बच्चा के भविष्य बचता है, तो सरकार के 24 में उठाए के पटे के रोड में लाई के दिखाई देना। आज अगर अपन वोट के मतलब नहीं समझ भाव तो 20 साल बाद संभले के मौका ना मिले। 20 साल बाद यहाँ संभले के मौका ना मिले। तो और यहाँ के विधायक रहो चाहे सांसद, अगर कोई फर्क नहीं पड़ता। सांसद तो जानबे करा, सांसद बनो हो गोड्डा में और खुद लगो भागलपुर। सरकार एगो योजना दिलाए कि महिलाओं के नाम से फ्री में रजिस्ट्री होगा, तो निशिकांत दुबे बाबा बड़ी चंगा अपन बहुत नाम से धड़ाधड़ जमीन किन ले। और यहाँ के विधायक अमित मंडल बाबू ई की कर ले मालूम हो? धनबाद में फ्लैट लेके रख ले, होगा देखे को चल दिखाई देबो। और विधायक धनबाद ही फ्लैट बड़का बड़का लिए लागल हो। एकनी के कोई फर्क नहीं पड़े वाला हो कि जनता के बाल बच्चा के भविष्य की गति। सीजीएल की परीक्षा गड़बड़ भई गए, पेपर लीक भई गए, ओकर से कितना स्टूडेंट कांदे लागल है, कितना स्टूडेंट अपन जिंदगी से हार माने लागल है। एकनी के कोई फिक्र ना हो, एकनी के फिक्र हो कि अपन बहुत नाम से जमीन कैसे लेबो, धनबादी बोकारो में बड़का बड़का फ्लैट कैसे लेबो, एकनी के हटे फिक्र। इसलिए आज हमने साहब सब बोले जायो तो हाल फिलहाल एक इंटरव्यू में देखा लबा, देख लिया ना? हेमंत सोरेन साहब हलो, बाबूलाल दादा हलो, सुदेश महतो साहब हलो, चंपई साहब भी हलो, और लगभग हाँ हियो के मंत्री दीपिका दीदी भी हल। ऐसा ऐसा 1 दर्जन 1.5 दर्जन नेता मंत्री विधायक सांसद हले मंचुआ में। सभी कहले कि हम ऐसे करेंगे, सभी कहले हम ऐसे करेंगे। अकेला हलाय पारसनाथ के टाइगर। इसी बोले मालूम हो कि यदि हमारे भाई बहनों के सपनों से कोई खिलवाड़ करेगा, दामोदर नदी में ले जाके हम गाड़ देंगे। के देख ले, ये मीठा मीठा बात से झारखंड ना चल तो 24 साल पार भई गए मीठा मीठा बोल के। एक बार चाहिए, एक बार चाहिए थोड़ा कड़क। बाकी देख ले, डिसाइड तो होने के करना हो। एक बार कड़क चाहिए, तैयार है ना? तैयार है तो आवे थे हमनी के सरकार में बेईमान पहुंचते झोला के पहाड़ में। और हमनी बनाए स्थानीय नीति, हमनी बनाए नियोजन नीति, हमनी जितना भी आज वीडियो सीओ हती ओकनी के आदेश जारी करल जीता है। कि आप 30 दिन से 45 दिन का समय लीजिए और जितना भी जीएम लैंड का मामला है, जितना भी रोटेशन मोटेशन का मामला है, जितना का मामला है, एक भी गड़बड़ी नहीं होना चाहिए। सब में सुधार करके जनता के लिए सहूलियत का काम कीजिए। जितना भी हर एक बात जान ले, झारखंड राज्य में नौकरी के कोई कमी ना हो। यदि झारखंड में नौकरी ना हो तो कहीं ना हो, एक बात सीधा जान ले। बस थोड़ा जानकारी ना हो कि नौकरी कहाँ हो। झारखंड में यदि नौकरी ना हो, यदि झारखंड में पैसा कमाए के जगह ना हो, तो पूरे दुनिया में कहीं पैसा कमाए के जगह ना हो। फॉर एग्जाम्पल तोरा बतवे चाहिए, अभी बगल में देख ले, कोई ना कोई सरकारी स्थान हतो, या तो पंचायत भवन हतो, या तो स्वास्थ्य केंद्र हतो, या तो कोई स्कूल हतो, वहां जे पेंटिंग भेल है एजेंसी ठिका ले है, वहां जे पंखा लगा है एजेंसी ठिका ले है, वहां जे वायरिंग के काम रहे, चाहे फर्नीचर के काम रहे, चाहे रंगाई पेटाई के काम रहे, सारा एजेंसी ठिका ले है। और ऐसा ऐसा एजेंसी हजारों हजार झारखंड में है, लेकिन एक भी झारखंडी ना यूपी बिहार और हैदराबाद के हो। तोरा मालूम ना है कि इनकम हो कहाँ, तो कहीं चाहिए हॉस्पिटल चाहिए, सदर होना, हर एक जिला में वो सदर हॉस्पिटल है, वो है गोड्डा में सदर चाहिए। वहाँ यदि 10 को परमानेंट नौकरी करे वाला हो तो 90 को टेम्पोररी हो। अब सवाल है 90 को रख ले के कि सरकार ले के अइलै, के ले के अइलै ओकरा की परीक्षा दे के ले के अइलै नहीं, ओकरा एजेंसी ले के अइलै। यानी हर एक जगह एजेंसी हो, हर एक जगह कॉन्ट्रैक्ट चल रहा हो, हर एक जगह ठेकेदार। आज तोहनी से निवेदन हो कि झारखंड में कमी कुछ ना हो, बस कमी हो नेता के नियत के। जिस दिन झारखंड में नेता के नियत सुधर जितो, झारखंड राज्य वास्तव में हमार सोना झारखंड, झारखंड राज्य वास्तव में हमार सोना झारखंड लगे। एक गोड्डा के लालमटिया में कोयला है कि नहीं है ना? देवघर के चित्रा में कोयला है कि नहीं है? हम धनबाद के लगे, पूछ मत कोयला कहाँ ना है, पूछ मत कोयला कहाँ ना है। अरबों अरब के कोयला, लाख और करोड़ नहीं, अरब के बात कर, अरबों अरब के कोयला, लेकिन पैसा कहाँ? माफिया के। पैसा कहाँ? विधायक के। पैसा कहाँ? संसद के पास है कि नहीं? तो इसलिए नो डाउट यदि हमने सत्ता में आवो तो सबसे पहले नेता मंत्री पदाधिकारी एखनी के कंट्रोल करो। यहाँ उल्टा भेज दो, सभी जनता के कंट्रोल कर दो कि जनता आंदोलन नहीं करे पुलिस ले आइए, जनता मांग नहीं मांगे डरा दीजिए। हमने अगर सरकार नेता मंत्री अफसर के कर, नेता के की कंट्रोल करबो ना। अभी जब विधायक को ओकर तनख्वाह 3 लाख, लेकिन जब विधायक के चुनाव जीत के हारल हो यानी पूर्व विधायक ओकर तनख्वाह यानी पेंशन हो 1 लाख। बताओ 1 लाख को की कर दो? जैसे अभी अमित मंडल उदाहरण के लिए गोड्डा के अभी चुनाव हार जाओ तो ओकरा पेंशन मिल तो 1 लाख, और फिर चुनाव लड़को फिर मिल तो 3 लाख। तो इसलिए अगर हमें सरकार में आवे हो तो ये पहला काम एक में इतो रहतो, भारतीय संविधान शेड्यूल 7 के अनुसार सेक्शन 38 to 42 में इस बात का जिक्र है कि राज्य सरकार जिम्मेदार है विधायक सांसद सॉरी विधायक और राज्य की जो नौकरियां हैं उसका वेतन और भत्ता और पेंशन के लिए। तो हम लोग स्पष्ट है सारा पूर्व विधायक के पेंशन बंद कर देंगे। विधानसभा में 2 गो पूर्व विधायक तो 81 विधा में 160 गो पूर्व विधायक, यानी 160 गो आदमी फ्री पकड़ पैसा ले रहा है। तो इसलिए हमने पेंशन बंद कर देबो। हाँ, जब वो विधायक जैसे अमित मंडल जैसे युवा विधायक अगर है तो 60 साल के बाद पेंशन देबो, वो भी एगो सर्वे करबो। की सर्वे करबो कि तुम्हें पेंशन लिए के योग्य है कि नहीं। तो हमरा 5 किलो चार दे तो 17 बेर सर्वे करें कि चरचक्का हो कि चरचक्का हो कि दालान घर हो कि पप्पा के नौकरी हो कि। तो हमने विधायक के पेंशन देवे 60 साल पार करल बाद तो सर्वे नहीं करबे। तो 60 साल बाद जब एक उम्र 60 साल भइते रिटायरमेंट विधायक के लाके तो सर्वे करबे। उस सर्वे में अगर रिपोर्ट आता कि नहीं विधायक जी को पेंशन मिलना चाहिए तो देबै, और नहीं तो बंद। ई राज्य में पैसा कोई कमी ना हो। तोर पैसा कहाँ हो? तोर पैसा मंत्री के फॉर्चूनर में लगल है। जनता के पैसा कहाँ मालूम हो? मंत्री जी के फॉर्चूनर में। झारखंड सरकार 20 गो फॉर्चूनर ले ले हो, एगो फॉर्चूनर के दाम 55 लाख, तो गुना कर ले 20 लाख गुना 55, सॉरी 55 गुना 20, 55 लाख गुना 20, नहीं को 20 गो गुना कर ले। तोर पैसा कहाँ हो? मंत्री के आवास में हो। मंत्री के आवास 6 करोड़ के और तोर 1,25,000 के, इतना अंतर। तोर पैसा कहाँ हो? तोर पैसा मुख्यमंत्री बैट बॉल में खर्चा कर देते। हाँ, हेमंत सोरेन जे हथुन ना, तो हमनी बाल बुतरू के जब पैसा पढ़ाई लिखाई में खर्चा भेजलो, अखनी नौटंकी करे में फुरा दिलो। 70 लाख के क्रिकेट के मैच 2-2 बार खेले। यानी अपने यानी हेमंत सरकार के अंदर मूड कर ला कि आज शाम को चलिए क्रिकेट का मैच खेलते हैं, 70 लाख के खर्चा कर। यानी जनता के पैसा नेता के दरबार में। झारखंड में पैसा के संभावना के कोई कमी ना हो। झारखंड के सारा धन नेता के दरबार में हो। इसलिए यदि हमने आवे हो तो सब व्यवस्था के दुरुस्त करल जताए, एखनी के जो गलत कर तो अपनी के फटकार दियल जताए। और नो डाउट जिस उम्मीद के साथ झारखंड आज बनले है, जिस उम्मीद के साथ झारखंड आज यहाँ तक चल के अले है, उस उम्मीद के पूरा करे खातिर तमाम वो नीति नियम अपनावल जताए जब से झारखंड आज मजबूत बने। गाड़ी में रख दो, वाला गाड़ी में रख दो। ये गलत है कि इसलिए आज तो हमनी से प्रार्थना है, इस बार गोड्डा विधानसभा जेल के झोली में दिया। अच्छा नोनू साहब, हमने छाप की लगे रे जानियो? तो हमने से ना कुछ की लगे? देख ले नोनू साहब के मालूम हो कैची छाप, तो नोनू को मैयो के मालूम होना चाहिए कैची छाप, नोनू को मौसियों के मालूम होना चाहिए कैची छाप, नोनू को बंधुओं के मालूम होना चाहिए कैची छाप। की देख ले बुतरुइन के मालूम हो, गिदरुइन के मालूम हो, बुतरुइन के मालूम हो हमने छाप कैची लगे, तो हमने गलती नहीं करिया, ठीक ना? ए दीदी साहब, ए दादा साहब, हमने छाप कैची छाप, ठीक है। तो ज्यादा समय नहीं लगा के बाद फिर अपनी महकमा में भी कार्यक्रम हो। बाकी जे बात कहे ला बुझ गल है ना, समझ गल है ना, बस ऐसे कब बढ़िया से रहिया, सूझबूझ से काम करिया, आपस में उलझिया ना, आपस में झगड़िया ना, मिल के रहिया। अरे झारखंड लूटे वाला चाय रहा है तो हमने आपस में लड़ते रहे। झारखंड के जो लूटे वाला होती ना, अपनी चाय कि गोतनिया गोतनिया संग लड़ते रह जाओ और भैवा भैवे से लड़ते रह जाओ। इसलिए आपस में ना लड़िया, आपस में मेल जोल से रहिया। बाकी झारखंड राज्य के बेहतर बनाना हमनी के एक बार जिम्मा दे, इस राज्य के बेहतर बनाना हमनी का जिम्मेदारी ले। जिंदाबाद, ठीक है, जिंदाबाद, जिंदाबाद। तो आज जितना जान आटल है जुटल है, फिर से सभी के गोड़ लगे हो, भोटवा करीब फिर गोड्डा एबो, चिंता ना है, फिर तोहनी से मिले एबो, फिर तोहनी के बीच बात रखे एबो। तब तक इजाजत दिया, गोड़ लगे हो। जितना हमार से बड़ है और जितना हमार से छोटा अपने का आशीर्वाद दिए। और साथ ही बहुत बहुत धन्यवाद आज के इस कार्यक्रम में जितने भी लोग आए हैं, मीडिया बंधुओं का आभार, स्थानीय पुलिस टीम का आभार, जिला कमेटी, प्रखंड कमेटी, सभी को बहुत बहुत धन्यवाद। आपके कुशल नेतृत्व से ये कार्यक्रम हुआ है, ठीक है। बढ़िया से भाग दिया, बेस्ट से दिया और आशीर्वाद दे के दिया। तो एक बार हाथ खड़ा करके आशीर्वाद दे के जा, हाँ एक बार हाथ खड़ा करके आशीर्वाद दे के जा। इस बार चल ठीक है, अंत में हटे का भाई कि नेता ऐसा मत चुनिए, कि नेता ऐसा मत चुनिए जो 5 साल में एक बार दारू और मुर्गा का हार दे। अरे नेता ऐसा चुनिए जो बेईमानों को पारसनाथ के पहाड़ में ले जाके गाड़ दे। ठीक है, बाकी सबके गोर लगे है, जोहार करे है, नमस्कार करे है, सलाम पेश करे है, जय झारखंड, जोहार झारखंड। टाइगर जय महतो जिंदाबाद, टाइगर जय महतो जिंदाबाद। 1932 संज्ञान लागू करो, 1932 संज्ञान लागू करो, जिंदाबाद। जिंदाबाद।